हे हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ। ये बुआगो माँ खरा गो बा से सरकार देला हो जा रे टंगा पाए ना गो भगवान हे बुआइरा को छोटे ना से रे बुआ ओह नो बोइसे के छोटे रे भगवान रे हरि बोली को बुआ माँ ये बुआ गुड़ो तो मोर भगवान ए बुआ मामा कहीं जाइथिलो ए बा इटा से राशन कार्ड रे देला बा एटा से चाउल कार्ड रे गो हो जा रे देला नहीं बा इटा नहीं जाथली बा बेले तुम बुढ़ी लोग खरा रे जाइथिलो तुमर पुआ माने कहीं कहीं गली ए बा मोर तीनटा पिला छुआ बा झियो बटाली पुओ बियाह कली मते कहीं नहीं पचराले बा से तोर बबा गला बा नहीं नो आर दुनिया रे ओहो बेले तुम बुढ़ी लोग छताटा नियो हां अरे पानी पुना गला धरी किना जबे दे बोतल ले धरो ए बा ए बा तोर नमिस ए बा गो ए बा रा देलु जे ठीक कलु बा तोते भगवान मंगल करन बा तू कार घर जे सुखे थागो बा तू कार घर बा मैं हमर घर को हां गो बा तू तो हां हमर आरे बेड़ा राशन कार्ड 1000 लेखन दे दिला हां रे बा एरा सरकार सब वाले दउ जे 1000 टका लेखन मैं बुढ़ा बुढ़ी लोग रे बुआ खरा रे कोतरा रे आसी गिरी मुझे जहां जहां कर जे देखो जो मामा खरा भी जो हैला न और तुमर बयस भी जो होई गला न बुढ़ा बुढ़ी जो खरा रे ना करबो हां हां बुढ़ा बुढ़ी लोग से न हां रे बा हां ठीक हो जेबे बा मुई घर के जीवी जाऊ जे हां से मामा देखी किना जीवा खरा हां ए बा तू कार घर जे भगवान मंगल कोन रे बा मैं जाऊ जे बा हां हां एटा फुटे भी बा एटा हां गो हां फुटे किना जा फुटे देबो गोटी हां हां फुटे दे हां फुटे दे बा ओमा हां ठीक कर धरो से मामा धरो जो से न देखी किना जो खरा हाँ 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 बुआ जासी ते बेलु घोटा छाड़ी गिर आइथिली कुकुर माकर छमरा ढुकी थी पे गासी हमर दिल की दरवाजा खुली करी राजा हमर दिल की दरवाजा खुली करी राजा ताकि छेगो प्यार मां बोली आ कुकुरा छमरा सब आड़ के कर दे जन रे बा आज्ञा हाँ इरा लुतुर पास पहुंचली न बोले से आज्ञा और ना काना की हाँ हाँ ठीक अछि हो सर बोली क्या घर जना बाहर को दिए सुंदरी खुला अच्छा घर दिए बाहर ये रे बाजा गिरा ए तुम लाइन बिल लग जासी जेडा ये बुआ तेरे मारू ये रे बाजा तेरे मारू बापू ने आइले कहां रे बुआ ये रे बा तुम्हें लाइन बिल ले आजू मां ये बुआ मैं कहीं लाइन बिल देबी रे बा मैं तनु कहां पाबी जे लाइन कहां करबी मैं लाइन बिल देबी हां हकी भरोसा न लाइन बिल नहीं ना सुथाईडा नहीं आसी जो ए बा मैं केन पैसा पाबी जे लाइन पैसा मुझे मांगू रे बुआ मैं बुढ़े लोग होते हां इधर तो बिल दवाई पड़ो लाइन बिल बढ़ी वाला न हां ए बा मैं काना चलो रे बा एने पिला माने बोल गुटे झुलाई देई जा अरे काना कोई भी जे मैं लाइन पैसा मुझे मांगू रे कहां पाई रे बा
তুই গুটে জলা কি জুড়ে জলা মামা তুই তো 1000 বিল দেবাকে পড়বা এথর বিল 1000 লেখা পড়িয়ে अरे बा मुई देख तोर बा मुई केन पैसा पाइबी मोर अवस्था के देख आ मते पैसा मागबो ती पूरे सरकार नौकरी कर दे रे बा आर तू मते काना पैसा मागुली हुए बा दे मुन सोटे रे बा मामा काली तो राशन कार्ड दे ये सरकार 1000 লেখা नहीं ए बुआ तू से राशन कार्ड से चावल कार्ड पैसा एटा ती मते मागी आजू का बुआ ए बुआ मु सुजाटे मोरे है ओने मोर पूरा घुसरी जाऊ जे चाली नाही पार पार ए भगवान मु काहे जासे बुआ गो मां तेरा सुजा मोरे हवा लाई दे ये पैसा ना लाइन बिल बुझावा लाई दे ये सरकार ए बुआ गो एंता करी जे नाम काहे जासे रे भगवान जेता हला भी मामा 1000 टका पैसा दबाए पड़वा ए बुआ गो मु केन पाइबो 1000 टका रे बुआ ता काना कला सरकार हे बोरुजा सरकार हे गुलबुरा सरकार हे बोंसुरा सरकार हे कुलबुरा सरकार दा का फुकरा सरकार इडा काना कोलू ये गुआई बूढ़ी तो सपला न गुआ कोलासी में मते सारे दे बुआ आयो रे मां हे फुकरा सरकार हे बोरुया सरकार इडा ते काना कोलू मते 1000 टका देलु फेर तुलु को पठालु ए लाइन में ए फुकरा बोरुया की खावे जीबू तू बाटे मरी जीबू रे फुकरा लाइन में पैसा मागे आई जी मते